पीलिया है रे, कुआ पूजन जिसने बोला उस खातर है वो। तो अंदर तो बहुत सारी लेडीज तैयार होने लाग रही हैं। आड़े ये तैयार होके बैठ गए हैं, गपशप मारण लाग रही हैं। देखो ना, मेरी सासू इतनी देर में ये तो मेरे घर ही थी, ये बोल भाई साहब, मेरी सासू भी आखर है। इतना जल्दी सूट चेंज हो गया भाई, मेरे को पता ही ना चला। सब सीरियस सिस्टम। ले, ये बता, अपना इंट्रोडक्शन दे, फिर न्यू कह के बताई ना। ये है भाई जच्चा रानी की भाभी। भाभी। कौन सी भाभी? निदान। भाई, एड्रेस कोनी बताना है, हमने अपना एड्रेस बता। हाँ भाभी श्री, अब बता। मैं पूनम की भाभी। या गूंगी है, इसने बोलना कोनी आंदा। वाह, ये टॉपिक। ये बहुत नोटी है। बहुत ना, बोलना नहीं आता, नोटी है, ऐसे कैसे हो गया भाई? देख, गूंगी तो कोनी, बोल के दिखा दे। ये मेन बात पे बोलती है। भाई, अब पूनम की अभी भाभी है। ना, कोई दिक्कत नहीं। ना सुथरी यार, जमा गच, एक नंबर की लागे कती। या है भाई पूनम की भाभी, ये फिर गूंगी मत बनिए। हाँ, बोली बे। मैं पूनम की भाभी हूँ। हाँ। मैं पुड़िया लेके आई हूँ, रोहतक जिले से। ओ भाई साहब, पूरा एड्रेस। या भी भाभी है भाई, या न्यू को, या नोटी, या इस तै सुपर फास्ट है। जनशताब्दी तो भी बाद है तो। या छोटी भाभी है। चौबीसी में कोई ना जाइयो। मैम, चौबीसी में कोई ना जाइयो भाई, इस भाभी का कहना। ओ भाई, जाटनी रोहतक की बात में दम है भाई। सही बात है, रोहतक जाटनी, रोहतक की जाटनी है भाई ये। देखो ये मुख की टोपी भी पहनी है। भाई, ये दोनों है के रोहतक की हो? ना भाई, ये दो और वो तीसरी, वो भी रोहतक की है। मैं भी रोहतक की हूँ। हैं? रोहतक की लागो? मैं रोहतक की छोरी हूँ। भाई, फिर जाटनी तो होएगी रोहतक की, कोई बात नहीं। ब्याह कित राख्यो? मैं राजली। राजली? पूनम तो मामा के छोरा की होया। ए, राजली म्हारे ब्याह को है, मेरी उसकी ताऊ की छोरी ब्याह राखी राजली। अब कौन जान सकता है? अरे या तो जानो इसको, पुराना चेहरा है, है ना? पुराना चेहरा, इसको तो देखा हुआ होगा, है ना? पीली वाली की तैयारी होने लग गई है। या बुआ तो ये पहला लगी। हाँ बुआ पहला लगी, अब तो जल्दी। भाई मेरी बुआ एक इसी है जो काम करे रे, क्या मेरी बुआ काम करे बस, और तो ये सारे। तो भाई हेलो जी, राम राम भाई सारा ने। तो इब हो गया था शुरू फंक्शन भाई कुआ पूजन का। और मेरी देवरानी ने भैया, मेरी सबसे छोटी देवरानी हम हैं। फिर पूछोगे कमेंट में कितनी देवरानी जेठानी, तो भाई हम हैं तीन देवरानी जेठानी हैं। दो तो हम सगी बहन हैं भाई, और बहन तो या भी है, पर वो क्या करे ना, मतलब हम दो एक घर में सगी बहन आ रही हैं, और या हमारी है छोटी बहन, मेरी छोटी देवरानी। तो भाई हमारे कई सालां में ना गुड़िया आई है, हमारे सारा के एक एक छोरे हैं। और ईब होई है मेरी देवरानी के, हमारी परी होई, जो भाई वीडियो में आप देखण लाग रहे हो। तो उस खुशी में भाई हमने यो फंक्शन कर रखा था। तो भाई इतने सालां में जब एक घर में नंगड़ नंगड़ हो, जब एक गुड़िया, तो भाई वो कहा करें फंक्शन तो बने था। तो फंक्शन था भाई, पीली आले भी आ गए थे। पीली आले मतलब गुड़िया के मामा जो थे, वो आ गए थे भाई। तो अपनी भी बारी आ गई थी। हम ये देख लो, हम हैं ये तीनों देवरानी जेठानी, और भाई सब रिश्तेदार, सब बुआ और इसके भाई भतीजे सब इकट्ठे हो रहे थे भाई। तो इतना फैमिली जब इकट्ठी हो रहे हैं तो कसूता मज़ा आवे है। और इब भाई सारा दिन हो गया था, खाना पीना हो गया था, और इब डीजे बाजन लाग रहा था। और इब थी पानी, वो कुआ पर पानी जो भर के लाया करते। पहले तो भाई गांव के बीच में जो कुआ होया करदा, उसे पे तो पानी लाया करदे, लेकिन ईब तो सारे ते ले आओ, क्योंकि इतनी दूर ना चला जा। तो ईब आगे थे भाई देरानी के ही हैं भाई, और ईब सब तो पहला तो भाई इसकी माला पराऊंगा। फिर आप पूछोगे के सिस्टम है, तो माला पराई जा भाई रुपया की, और इसको ऊपर उढ़ाया जा पीलिया। पीलिया तो इनने यो पहला ही उढ़ा दिया था शायद, तो पीलिया उढ़ाया जा, इसे ने बोल रहे हैं भाई कुआ पूजन पे पीलिया आ गया। तो ये पीलिया उढ़ाया जा है, और फिर वो जो बंटा हुआ है वो धर के सर पर, उसमें पानी लेके वो तो या रस्म हो भाई कुआ पूजन की। तो भाई बिस्ती तो परा दिया था, यो क्या पीलिया और इसती माला परा दी थी। और ईब थी भाई बारी, मतलब जो सासू माँ है उसती भी पराया जा भाई, और जो मतलब अपने अपने रिवाज है भाई, किस किस को पहनाया जावे। तो फिर हम हैं तीनों दुरानी जेठानी, तो तीनों हम पहनते हैं भाई। बाकी का तो पता नहीं, कोई किसी के पहने नहीं, लेकिन हम आपस में पूरा अपना भाईचारा निभावां हां, आपस में पूरा परवावां हां। परवाना भी चाहिए भाई, देरानी जेठानी तो क्या होगा, पूरा बहनों की तरह रहना चाहिए भाई, मेरा तो मानना है। तो हम तो फिलहाल भाई बहनों की तरह रहते हैं। और तो हम तीनों दुरानी जेठानियों ने भी पहरा भाई, मेरी सासू माँ ने भी भाई पीलिया पहरा था। तो बुआ केला गुम हो गई थी, पता नहीं कित चली गई थी, तो उसका वेट हो रहा था। जैसे ही बुआ केला आओगी तो म्हारे ते भी वो पहरा जाओगा। तो ये पहरा दिया था भाई, सासू माँ का बारी आ गई थी। दुरानी ने तो पहर की राजी हो गई थी म्हारी जच्चा रानी। तो ईब थी मेरी सासू माँ की बारी। तो भई किते सासू माँ ते उढ़ाया जावे, किते नहीं उढ़ाया जा, लेकिन मेरे सासरे में उढ़ाया जावे, तो फिर मेरी सासू ते भी उढ़ा दिया और माला भी पहना दी भाई सासू माँ ते। और फोटो वाला अपने फोटो खींचण लग रहा था और मैं अपने ब्लॉग, मतलब दे रखा था मैंने किसी ती कैमरा, तो मैं बनवाने लग रही थी उस पर रील और मैं भी खड़ी थी। ईब थी बुआ की बारी, तो ये बुआ थी जो भाई जच्चा, मतलब जापा पा रही थी भाई, जो बच्चे की और मेरी दुरानी की वो कह कर केयर करण खातर, तो हमारे बोला करे भाई जापा पा रही थी। जो भी कुछ बच्चा का करना हो भाई, और जो जच्चा का जिसका बालक हो रहा है उसका कुछ भी करना हो तो ये बुआ जी करया करती। तो उसने बोल्या करे जापा पा रही थी बुआ, तो उस बुआ ती भी भाई पीलिया और चुंदड़ी उढ़ाई हुई। तो दोनों साथ में लिया जा रहा था फोटो और सारे आ रहे थे भाई, नू एक नंबर का मजा आ रहा था। मैंने इतनी बढ़िया वॉइस देने की कोशिश करी थी, मैं ही घुमाने लग रही थी कैमरा, लेकिन भाई वो चल रहा था डीजे, उसकी वजह से कॉपीराइट आवा था, तो मैंने अपनी वॉइस बाद में देनी पड़ी। ईब आ गई थी बारी भाई म्हारी, ईब म्हारी टोह हो रही थी कती, मैं तो आ गई थी भाई। बुआ केला कूजा है, बेरा नी कित चली गई थी बुआ, केला कड़ा चौधर के फार्म भर रही थी। फिर आ गई थी भाई बुआ केला भी और मैं भी रेडी हो गई थी, तो फिर हमने भी पीलिया ओढ़ लिया। तो भाई बढ़िया सी फीलिंग आ जब घर के आ रहे हो और फंक्शन हो, तो एक नंबर का मजा आ जा है। कोई भी हो भाई, अपने घर के देख के तो हर कोई राजी हो जाए, तो हम भी अपने राजी हो रहे थे भाई। मन्ने कहते भाई फोटो फाटो खिंचा लो सारे, ये मेमोरी है भाई जो आगे ते हम देखण ने मिले, खुशी मिले है। तो भाई उढ़ा के पीलिया, फिर सारा का फोटो शूट होने लग रहा था। आवे तो है मजा भाई, देख लो। ये देखो भाई फोटो, बुआ केला कुछ ज्यादा ही खुश हो रही थी। मैं भी हो रही थी भाई, पर बुआ केला थोड़ी ज्यादा हो रही थी खुश। तो हमने पीलिया ओढ़ लिया भाई, और पीलिया फिर हमने तार दिया था। अलग स्टाइल तो ओढ़ूंगी मैं तो, हाँ, मैं तो अलग स्टाइल तो ओढ़ के ना और डांस वांस करूँगी भाई। तो अभी और भी फोटो शूट चल रहा था उनका, फोटो शूट मतलब जिस जिसके फोटो रह गए तो फिर सारे सोचा मेरा ही फोटो जा, बाकी होना भी चाहिए भाई। फोटो तो बेरा तो पाटा कौन कित गया था, के होया था, तो सबका फोटो शूट होने लग रहा था, जो जो बच रहा था भाई। फोटो शूट होके ने फिर जो ये गहने वहने लाए थे भाई, जो भी टूम ठेकरी हमारा मतलब जेवरात बोल्या करे भाई, वो जो लाए थे वो देण लाग रहे थे और उनका भी फोटो शूट होने लाग रहा था। और जो जो आ रहे थे सब भाई, कोई गुड़िया के गेले, कोई जच्चा रानी गेले, कोई किते तो फोटो खिंचाण लाग रहे थे। तो भाई फोटो शूट सेशन शुरू होए पाछे अगर लुगाइयां का किसी का भी बंद नहीं होया करे, यो तकड़ा काम है। तो बढ़िया चालण लाग रहा था। चलते रहो भाई, चलते रहो, अच्छा लगे है। मेरा भोला भी घूमण लाग, नू कहता मैं बना दूंगा, माँ बेटा तेरे से नहीं बनेगा। फिर भाई हम तीनों बालका ने लेके और म्हारा एक छटंकू तो गायब है भाई, परी रानी है, भावी है और शिवम है। म्हारा तीनों का एक एक लड़का है। और फिर अब या गुड़िया थी वो, पता नहीं भाई कहाँ चला गया हमारा संयम राजा, पता नहीं मोगू वो कित गुम हो गया था बेरा नहीं, तो दोनों आ गए थे। भावी पूरा मुंह बनाने लग रहा, माँ बेटा ऐसे मत बना। देखो इसका डांस अभी भी चालू था। फिर भाई हम सोचे कि परी ने लेके थम भी एक एक फोटो खिंचाओ, तो इनका मतलब इसकी अपनी बेबे के लेके एक फोटो सबका खिंचाणा तो पड़े है भाई इनका। इतने दिनां पाछे एक बेबे होई है तो हम बोले कि एक एक इनका साथ भी खिंचवा लो। तो इब दे दी थी हमने भवी ती, भवी भी पूरा खुश हो रहा है। देखो कितनी सुथरी लागे भवी का हाथ में तो परी। एक नंबर की लागी थी भवी, पूरा राजी हो गया था देख के न परी ने। और फिर भाई फिर चलण लाग रहा था यो इनका डांस, ये आ रहे थे भाई राधा कृष्ण बन के न। तो इनका डांस भी भाई कति एक नंबर का था, मजा सा आ रहा था जो मैं देख के न। गुजरी रे, कति एक नंबर का लागे था गुजरी तो। या थी राधा और कृष्ण कहाँ गुम हो गया? अड़े था भाई कृष्ण। तो बढ़िया डांस करया भाई इन्होंने भी, एक नंबर की परफॉर्मेंस थी इन सब। फिर भाई डांस भी चल रहा था, फिर आ गई थी यो मटका ठुआण की बारी, मतलब जो यो कलश होया करे, लाया करे भाई घर के, वो ठुआण की। तो जेठ ठुआया करे भाई, तो जेठ तो कौन सा है था नहीं हुई देराणी का, तो जेठ मैं बन गई। सारे बोले तन्ने क्यों ठुआ, क्यों पूछेंगे फिर कि लेडीज ठुआ? नहीं भाई, जेठ बताया करे, जेठ ठुआया करे शायद, मन पक्का नहीं बेरा है। तो फिर जेठ तो थे नहीं भाई, बेचारा कौन सा नहीं आन पाया था। तो फिर जेठ का रोल अदा करण खातर भाई हम थे, बाकी को होना भी ऐसा चाहिए भाई, मेरा तो मानना है। तो फिर भाई मैंने इससे फोटो शूट चले रहा था भाई, फिर मैंने इसको यो पानी तो भर के लाना था, यो आड़े तो उठवाना था, मतलब सर पर रख देना था। और फिर जाके म्हारे उड़े पूजा होनी थी, वा भी आपने मैं दिखाऊंगी आगे आगे। और भाई फिर ये टॉफी रुई पड़न लागी थी, मतलब वो पैसे और टॉफी जो भी है वो पीले वाले आया करें, वो करया करें भाई। जब वो चाल्या करे, जब वो करते हैं पीले वाली, तो जब उसको ऊपर वो डाल्या करे, और भाई इतने कत्ती ने आग तो कत्ती बुरा हाल कर दिया था। तो भी हम लाग रहे थे फोटो उतरवाण, इतनी फोटो शूट नहीं हुआ। जब तक कैमरा में फोटो परफेक्ट नहीं आले भाई, लुगाइयां ही खासियत हो है, डगें कोनी ना। तो म्हारा भी फोटो मेरे ख्याल से परफेक्ट नहीं आया था, तो इसलिए हम भी डगण का नाम में नहीं ले रही थी। वो बोल्या, "थोड़ा सा और आगे आओ, थोड़ा सा और आगे आओ", तो फोटो लेने लाग रहा था। और भाई आसपास की भी रिश्तेदार भी सब आ गए थे, और ये राधा कृष्ण भाई नाचन लाग रहे थे अड़े एक नंबर के। ये देख लो कितना बढ़िया लगन लाग रहा था। और इतनी से फोटो नहीं खिंचा था भाई, बड़ी देर हो ली थी। हम भी माँ कत्ती भाई, कत्ती बढ़िया वाला फोटो खिंचा के देवांगे, तो मैं भी धरूँ नहीं। तो इसमें एक वो है बड्डा नीचे, वो पहला तो उसने बंटा बोला करता भाई, कलश से बोला उसने भी बंटा। तो बंटा और उसको ऊपर छोटा सा लोटा होया करे वो था, तो वो मैंने ठुआ दिया था। वो ऊपर उसमें पानी था और नीचे वाला था जो खाली था, उसकी फिर पूजा कर तो भी ठुआ दिया था। इब फिर और ये बालक चढ़ रहे थे ऊपर, बालक न्यू कहते भाई म्हारी भी व्लॉग में जरूर ले लो। फिर वो भाई वीडियोग्राफर कौन था, उसने बालक भी ले लिए थे। फिर आ गई थी भाई आगे चालण की तैयारी। तो जो भी पूजा पाठ होवे भाई गाम में जाके वा करण की बारी आ गई थी। और ये देख लो भाई सारे दर्शक इतने थे इकट्ठे हो रहे थे, आधे तो वीडियो में लिए भी नहीं अगली ने, पर दूसरी साइड वाले। फिर भाई ये आ गए थे देवरानी के भाई और फिर उनके साथ फोटो शूट। और ये देख लो बालक ने कत्ती न्यू गदर काट दे न, भाई ने रुपये उछाले, अरे फिर जो ये उछाले, वो न्यू कत्ती ना उछाले, ना उछाले, बालक ने कत्ती गेरण न हो जा अगला ने। जाऊं कत्ती गेरण न हो जा भाई। तो भाई आखिरकार हम चल पड़े थे। बालक लाग रहे थे टॉफी, भाई बालकां तो और के चाहिए, बालकां तो चाहिए पैसे टॉफी चीज ल्याण खातर। कत्ती एक गदर काट दिया था बालकां ने तो। ये देख लो भाई। भाई जमा पड़न हो गए एक दूसरे ने ना पकड़ के खड़ा होना पड़े था, नहीं तो माँ भाई कौन सा पड़ ना जाए, कदा फूटेगा। और बालक भी डट नहीं रहे थे कति। तो भाई हम चाल पड़े थे घर तै, फोटो शूट और यहाँ भी चले रहे थे। तो फिर भाई जो हमारी पूजा पाठ होई पीले की और हमने जो इतना इतना डांस करा है एक नंबर का, वो आपने अगले व्लॉग में देखण ने मिलेगा, क्योंकि लंबा व्लॉग हो जाए भाई, फिर अपना तो अपलोड होण में दिक्कत, मतलब अपलोड होण में भी दिक्कत है और फिर ज़्यादा हो जावे है, अपलोड हो के नहीं दे, नेट प्रॉब्लम चल रहे हैं। तो फिर आगे हमने के कुआ पूजन करया और किस तरह का डांस करया, वो आपने अगला व्लॉग में देखण ने मिला। पक्का देखियो भाई, अगला व्लॉग जबरदस्त है। तो सारा ने हाथ जोड़ की राम राम। जो भी आड़े ते आ गया चैनल ने प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलियो। सारा ने हाथ जोड़ की राम राम।